वन्दे साधव नित्यं सर्वकार्येषु धनुर्वश्चावृषगजतुरङ्गा दक्षिणावर्ती द्विजनुपगणिका पुष्पमाला पदकान् सद्दं मत्संहृतं मादधिमधुरतं काञ्चनं शुक्लधान्यं दृष्ट्वा श्रुत्वा पटत्वं फलं लभते मम बन्धुकामम् श्रीमदपद्मसंहर्यरो वायुमहेन्द्रनिलयम् चन्द्रभास्करमितबालं वरुणाधर्मादिकालग्रहं प्रद्युम्ननलकुबेरसुरगजं चिन्तामणिकौस्तुभम् स्वामी शक्तिधरस्वलाङ्गलं कुर्वन्तु ते मङ्गलं गङ्गा सिन्धु सरस्वती जमुना सरजू महिम्रतनयां चरमावती रेणुकां क्षिप्रा वेदसती महासुरनदी चित्रज्वला गण्डुकी पूर्णे जले समुद्र सहितं कुर्वन्तु ते मङ्गलम् ॐ यस्य शृणुमात्रं जन्मभव संसारबन्धनात् विमुच्यते नमतस्मै वैष्णवे प्रवैष्णवे कृत्वा धर्मनशेषणं पावनानि इमे कन्दैवतं लोके गीवापरायणं स्तवन्तं त्वमुच्यतु प्रापुनर्वाशुभम् को धर्म सर्वधर्माणां भगवतः परं मतः किं च पुमुच्यते जन्तु जन्मो संसारबन्धनात् जगत्प्रभुदेव देवमनन्तं पुरुषोत्तमं स्तवनामं सहस्रनामं तमेव